कार्यक्रम सुनइया जम्मो संगवारी मन ला हमर नमस्कार। हमर संस्कृति, हमर कलाकार, ये क्रम म हमन आपके मुलाकात करवावत हन लोक गायक श्री कुलेश्वर ताम्रकार ले समीर शुक्ल के होय गोठ बात। बांध के रे बांध के, बांध के रसना ला राख लेबे मन, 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 बांध के। बांध के, बांध के रे बांध के, बांध के, बांध के रे बांध के रसना ला राख लेबे मन, बांध के रसना ला राख लेबे मन, बांध के रसना ला राख लेबे मन, बांध के। हमर संस्कृति, हमर कलाकार, ये क्रम में हमन रकम रकम के हमर छत्तीसगढ़ भुइयां के कलाकार मन ला इहाँ आमंत्रित करथन अउ साक्षात्कार के माध्यम से उनखर व्यक्तित्व अउ कृतित्व के बारे में जानकारी लेथन। संगवारी हो, लोक संस्कृति या ये कहे जाए लोक संगीत के जब हम बात करथन, तो छत्तीसगढ़ के भुइयां म बहुतक कलाकार मन जनम धरिन अउ अपन अपन विधा ला लेके अपन संग में छत्तीसगढ़ के नाम ला आगू बढ़ाइन। लोक संस्कृति जेमे लोक संगीत भी मिले जुले हे, जब ओखर बात हम करथन तो एक संपूर्ण कलाकार के, जब ये कहे जाए कि एक संपूर्ण कलाकार के परिकल्पना जब करे जाथे, तो हमर आगू में एक ऐसे कलाकार के छवि उभरथे, जेन ह न सिर्फ गायन में, बल्कि नाट्य विधा अउ ओखर साथ-साथ जेन नृत्य विधा होथे, ओहू म पारंगत होय। ऐसे कलाकार ला बड़ सम्मान के साथ आज मोर भुइयां के मंच, जेखर नाम हे हमर संस्कृति, हमर कलाकार, एमे बड़ सम्मान के साथ मैं आमंत्रित करत हंव हमर अंचल के कलाकार भाई कुलेश्वर ताम्रकार जी। कुलेश्वर जी, आप मन के हार्दिक स्वागत हे कार्यक्रम में। धन्यवाद। कुलेश्वर भैया, जब जब कलाकार मन आगू में आथे तो सबले पहिली लगथे कि ये कलाकार जेन मोर आगू में बैठे हे, ये नान्हेपन में कैसे रहिस? तो बतातेव कि आप मन के जन्म कहाँ होइस अउ नान्हेपन के आप मन के जीवन कैसे रहिस? बहुत सहज सरल घर परिवार रहिस मित्र। मोर माता पिता सीताराम ताम्रकार, गोदावरी बाई ताम्रकार के घर 12/6/57 के मोर जन्म होइस दुर्ग में, संतराबाड़ी वार्ड नंबर 26, यही मोर ननिहाल हे। अउ यहीं से ही बालपन से ही तीर में मंदिर देवालय हे, तो घंटी आरती श्रवण होए बचपन से ही, ऐसे नाम के गुंजाए सब होए तीर तखार में, तो मैं समझथंव वही अंतर्ज्ञान, वही अंतरात्मा में बसिस अउ एक कला के रूप में लोगन के बीच में प्रदर्शन करे के अवसर प्राप्त होइस। अउ ये सन 74-75 से ये कला के क्षेत्र में जुड़े हूँ। विद्यार्थी जीवन से ही मोर संलग्नता कला के क्षेत्र में रहिस। यहाँ हमर बहुत अच्छा एक गुरुदेव होय बरसाती भैया जी। कुलेश्वर भैया, 1957 में आपके जन्म होइस। जी। एक सामान्य लइका हमर छत्तीसगढ़ के गांव म, ये कहे जाए, ये कस्बा म जेन जन्म लेथे, वो बाढ़त हे। अउ कला के क्षेत्र में ओखर रुझान जब होथे, तो ये कहे जाथे कि कोई ना कोई ओखर ये उदिम ला करथे, ओखर मन में ओखर बीजा ला पनपाथे कि भाई ये कला के क्षेत्र हे, एमे तोला जाना हे। नहीं तो जेन नान्हे लइका हे, ओखर मन म खुद बीजा ओखर फूटथे, जी। कुछ देख के, कुछ सुन के। लेकिन मन म एक बात आथे कि का आप मन के घर म, परिवार म आपके दाई ददा मन या कोनो अउ गीत संगीत के क्षेत्र म रहिन? अगर रहिन तो उनखर बारे म बतातेव। वो समय में जब हम होएन तो धार्मिक वातावरण रहे। रामायण में, महिला रामायण में हमर माँ पांच बहिनी रहिन हे, ओखर मन के खुदे जब हम बचपन में देखन गवई बजई ला, दादरा ल उंकर ढोलक बजई ला, यहू दृश्यांकन हमर नानपन ले कला के क्षेत्र में, अब रहिन के नहीं रहिन ते तो नहीं मालूम, मगर दृश्यांकन में घलो घर परिवार में रामायण हे। हमर पिताजी भी रामायण में बैठक रहे, उनकर घरों में कोई उत्सव होए, छट्ठी छेवारी या बर बिहाव, तो हमर यहाँ के माँ ओमे कृत्य देखंव बचपन से। प्राथमिक शाला में गेंव, तहाँ से गुरु मिलिन, अइसने हमर पढ़इया मन घलो हमर। लेकिन कुलेश्वर भैया, ये अद्भुत बात हे हमर छत्तीसगढ़ भुइयां के, बहुत अक कलाकार मन ले गोठ बात होथे, जी। तो अनजाना म ये सब नियम कायदा जेन लोक संगीत, संस्कृति, परंपरा के होथे, कहीं लिखाए नहीं हे। काहे कि हमर दाई ददा बबा मन पढ़े लिखे नहीं रहिन। जी, जी। तो वाचिक परंपरा से एक पीढ़ी से दूसरा पीढ़ी में जाथे ये। हाँ। अब जैसे आप मन बतायो कि दाई ददा मन के कुछ रुझान रहिस, रामायणी रहिन, जी, हाँ, हाँ। अउ जैसे छट्ठी भरही होवय। हाँ। तो ऐसे नान्हेपन के कोई ऐसे गीत या कोई ऐसे कोई तान आप मन ला सुरता है, जेन दाई ददा के मुख ले आप मन सुने रहे हो, आज तक आप मन के मन म गूंजत हे? हव, मोर दाई बड़ गाय अच्छा अच्छा गाना, ददरिया गीत, कहानी, शिवनाथ के किस्सा कहानी, ऐसे तो बहुत बड़े बात है हमर छत्तीसगढ़ के, कि हर नदिया, तरिया, मठ, मंदिर के कहानी किस्सा है। तो ओला थोड़ा सा गा के बानगी सुनाते हो तो तो एक ठी मोर दाई बहुत आत्म से गाय अउ रो घलो डरे। वो रिहिस तो कबीरे वगैरह के या ब्रह्मानंद के ही भजन गीत ही चले सब पहली। बहुत अच्छा जगह ला कुरेदे हो आप समीर भाई। माँ के सानिध्यता नजर आथे। कौने गुना में हो मोहना, कौने गुना में तज दिन्हे ना, एही भगवत के काहे बिगाड़े हो श्याम तन अपना, एही भगवत के काहे बिगाड़े, कुबरी सउत कर देना मोहना मोला कौने गुना, कौने गुना में हो मोहना, कौने गुना में तज दिन्हे ना। का बात है कुलेश्वर भैया। अब वो नानुक मोहना जेन कुलेश्वर के नाम से तहाँ ले घर के डेहरी ला छोड़ के अउ दुनिया जहान में जाके अउ स्कूल में गिस, हाँ। ओखर बाद के जीवन के बारे में बताओ, कैसे स्कूल में घलो मोर गुरुदेव रहे, प्रीतराम जी उमरे सर, वो हमेशा मोर दिल में स्थान बनाए हे मोर गुरु मन ह। तो स्कूल में घलो गेंव तो मोर पाठ्य पुस्तक मन में जो कविता रूपी जो पढ़े के रहे, रामपद हे, रसखान के हे, या ऐसे पाठ रहे पद्य रूपी, ओमन ला गवाए, डेस्क ला बजाए, बाजू वाले लड़का, ओमे गा गा के पढ़ों। तो वही में वो गांधी जी वाले भी रहय, तो ओला छत्तीसगढ़ी में गाँव, दाई खादी के वो पोती देते, मैं गांधी बन जातेंव। संगी हित मित बीच म बइठे, संगी हित मित बीच म बइठे, रघुपति राघव गातेंव। दाई खादी के वो पोती देते, मैं गांधी बन जातेंव। तो ओला वो टाइम में माँ खादी की चादर दे दे, ऐसे पढ़ों, तो वो ओला छत्तीसगढ़ी में कर डारेंव मैं, जस के तस। ऐसे मोर गुरुदेव मन मोर कृत्य ला देखे त नाटक बर गैदरिंग होय स्कूल में, हाई स्कूल में गेंव त उहाँ एक से एक ड्रामा लिखे बर ला, पेपर मन के टुकड़ा मन ला खोद खोद के ड्रामा लिखन अउ फिर मंच में दन। बड़ा खुश होय गुरुदेव हमार अउ रुझान ला देखते हुए। देखो, अभी हमन जेन बात करत हन, जी, जी। अउ आप मन के कला ला जहाँ तक हमन अउ संगवारी मन जानथें, ओमे खाली गायन नहीं है, ओमे अभिनय भी है, ओमे नृत्य भी है। तो एक-एक करके हम, जैसे अभी हमन गायन के बात करें, जी। तो अब हाई स्कूल में कुलेश्वर जब पहुँचिन, हाँ। तो अब रुझान थोड़ा सा नाटक की तरफ भी होइस। हाँ। तो कोई ऐसे आप मन के सुरता में हे, कोई ऐसे नाटक या कोई ऐसे डायलॉग जेन बहुत ताली बटोरे होवय, लइका मन गदगद हो गए होही सुन के, देख के? छोटे-छोटे ड्रामा, छोटे-छोटे चुटकीला मन ला सकेल के लंबा करके ओला नाटक बना देना। एकांकी, झलकी। हो। तो मैं बहुत अकन नाटक में स्कूल में गुरुदेव रहे, तेखर मन सन मन करन, तो एक लोरिक चंदा भी हमन एक चलाएन। उहू में मोर गुरुदेव मन मोर संग में रहें, स्कूल में पढ़ाए घलो, उहाँ जान त ड्रामा घलो होए, तो ड्रामा में मैं राजा बनव, अउ वो मन ह मंत्री संतरी बने। एक के के यादव सर रहे हमर अच्छा कलाकार, चौबे जी सर। तो इखर मन के संग में एक जहाँ इहे करे ल धरेंव, तो नाटक में भी सिखाएं, तो स्कूल में वो टाइम मिर्जा मिडान पर भोला की शहर यात्रा, हव, तो एक नौकर रहे, भोला की शहर यात्रा के आथे, वो हर काम ला वो उल्टा करथे, वो जो करना रहे तेन ला, ओखर ड्रामा। अउ ये खास कर आत्मसात होइस छत्तीसगढ़ी ड्रामा मन में, एक ठी मोर गुरुदेव महासिंह चंद्राकर जी भी हमर जीवन पथ में आइन, उही बीच पढ़ते पढ़त। आप मन अभी लोरिक चंदा के जिक्र करे हो। जी, जी। जेन स्कूल म करे होहू आप मन। हो, हो। ओखर कोई ऐसे संवाद आप मन ला आज सुरता हे, अभी याद आथे? बड़ा दिन के गोठ हे संगवारी। फिर भी यतन करत हों, जहाँ तक सुरता आ जाए। स्वागत है। पहली तो राज दरबार के सीन रिहिस, अउ राजा बने, गीत संगीत में मन नहीं लगत हे, देश दुनिया के चिंता में व्यस्त हे राजा, सोचत बैठे, गीत संगीत भी चलत हे, खिसिया जाथे राजा ह, नहीं सहन होय त गीत संगीत ह। तो डायलॉग रिहिस हे, "बंद करो, राजकाज के चिंता में हमर जीव हाय परान होत हे, अउ तुमन ला नचई कुदई सुझे हे, बंद करो सब।" आज ले दरबार में कोनो नाच होय ना कोनो गाना। वो चापलूस दरोगा, "काय अनीत हो गे महाराज, आन दिन तो अन्न पानी ला तियाग के नाच गाना में रमे रहत रहे हो, आज कोन बैरी के नजर डीठ लाग गिस जेमे?" "हमर सबले बड़े बैरी तो हमर परजा हो गे हे दरोगा। देखत हस ना, हमर राज के का दशा हो गे? जउन मेर देखबे तउन मेर अंकाल अउ भुखमरी। कहूँ खेत में गंगई झपा गे हे, त कहूँ खेत में पूरा आ गे। किसान मन कुकुर गत के हो गे हे।" "तो का करे जाए हुजूर, आप कहो तो कुड़की करवा दंव।" "कुड़की? ओखर ले का हो जाही?" "खजाना भर जाही महाराज, किसान भले कुकुर गत के हो जाए, फिर राजा के भंडार टिप टिप ले भरे रहना चाहिए।" "दरोगा!" "जी हुजूर।" "ते गधा हस।" "हो हुजूर।" "अउ अइसने सलाह दे दे के मोरो मति ल भरमा डरे। अरे, राजा के धरम होथे परजा के दुख ल हरना, उखर बिपदा ल टारना, समझे? ते तो बस खजाना ल भरे के चक्कर में लगे। चल अपन मुख ल टार इहाँ ले।" का बात हे, का बात हे। कोनो जमाना होवय, साहित्य, संगीत अउ ये कहे जाए संस्कृति, वो समाज के दर्पण होथे, अइसे कहे जाथे। सर। अउ वो बखत के जेन समाज के जेन दर्पण के रूप में ये नाटक के जेन संवाद आप मन सुनाया, हमर मन के सुरता जेन हे वो जुन्ना जमाना में चल दिस। स्कूल में पढ़त पढ़त आप मन ये नाटक, गीत संगीत के साथ आप मन आगू बढ़े हो, ओखर बाद के जीवन में ये कहे जाथे कि पारखी के नजर हीरा म पड़थे तो तराशे के उदिम होथे, तो आगू के जीवन म वो जेन तराशे के काम हे वो कइसे होइस, तेन ला बताते हो। इहाँ के गीतकार होइन बद्री विशाल जी, परमानंद यदु, हरि ठाकुर जी सर, लक्ष्मण मस्तुरिया, ऐसे ऐसे गीतकार, मुकुंद कंसल जी भैया, ऐसे ऐसे मन जब गीत लिखे बर साहित्यिक ढंग से कवि मन ह आइन बीच में, तो थोड़ा रुझान मन ह देश दुनिया के साथ साथ कलाकार होए के नाते अगर हम समाज ला खेत की तरह समझथन, हमर चरित्र, हमर व्यवहार एक बीज की तरह रोपित करथन हुआं। यही सोच के कि एखर फसल होही ते ह अउ बहुत बढ़िया होही। एक कलाकार होए के नाते मैं तो यही समझेंव, तेखर सेती गुरु के सानिध्यता मिलिस, माँ के कृपा रहिस हमेशा। अउ मित्र मन के तो यथावत बने ही हे। ओमे मोर गुरु साथ में अभी ये माटी के मांदर ला सजाए में बहुत मन के हाथ हे। अगर धरती माटी के गीत अउ कचरा कथों तेला सजाइन हे। ये कब के बात हे कुलेश्वर जी, जब स्कूल ला छोड़ेंव मैं, हाँ, 11वीं तक पढ़ेंव, सप्लीमेंट्री आत हन में, वो टाइम हमर कारी, हरेली और मंच मन शुरू हो गे रहिन हे। केदार यादव भैया के आमा मउर, नवा बिहान, ये मंच मन में फिर स्कूल से ही शुरू होएन, तो बैतल राम साहू भैया सुर सिंगार ला सुनत रहिन हे। केदार भैया बिना रेडियो शुरू नहीं होए, शेख हुसैन जी, अइसन अइसन कलाकार मन के माध्यम से समाज में आप मन के सहयोग रहिस, आकाशवाणी के सहयोग रहिस, हम कलाकार मन ला अतेक रस्ता निकालिस। आज भी हमर बहुत बड़े माध्यम हे, हमर सुनइया मन ला घलो जय जोहार हे, हमर छत्तीसगढ़िया मन डहार ले, कि आज भी ओकर श्रोता कमती नहीं होए हे। रेडियो के गीत मन ला, वो दे रेडियो संग बोले के होथे, तो रेडियो के गीत मन याद आथे। आज भी हमर प्रस्तुतिकरण ह मंच में घलाव वो गीत मन बिना अधूरा लगथे। कुलेश्वर भैया, ये मंच के बड़ा महत्तम होथे कलाकार बर। जी। अउ जब हम ग्रामीण जनता के बात करथन, ग्रामीण श्रोता मन के बात करथन, तो वो माटी के बनाए मंच हो सकत हे, उहाँ वो जमाना म बराबर बिजली के व्यवस्था भी ना होवय। हाँ, हाँ। कंडील बार लिस, नहीं तो गैस बत्ती जला लिस। जी। कुछु नहीं हे तो मसाल ला बार लिस। जी। हम देखे हन ये स्थिति ला, वो टाइम हम ही खुद चिमनी ढेबरी में पढ़े हन। लाइट बाद में आइस। हाँ, जादू असन लगे। चिमनी ढेबरी के पढ़इया हन हम। तो वो शुरुआती दौर म जी। गीत संगीत या अभिनय ला लेके, तो वो गुरु शिष्य के जेन रिश्ता रिहिस, जी। आप मन शिष्य के रूप म गुरु मन ला पाएव, जी। तो वो कइसे सिखोए, का विधा रिहिस? बहुत कड़ा रहय। अभ्यास ला गुरु भगवान पूजा ही समझे। आज भी होथे, हमर कुछ संस्था मन हे जेमन ओखर कृत्य ला निर्वाह करथे। कुछ मंच मन बचे हे अभी, जेमन हमर गुरु मन के परंपरा ला अभी तक कायम रखे हे, अउ कलाकार मन भी हे अइसे जो में आत्मसात करथे, ओखर सुख मिलथे। तो मैं कहँव, अभ्यास ल ही हम गुरु माने ना। अच्छा, छत्तीसगढ़ी गीत संगीत म जेन पारंपरिकता के बात होथे, जी। तो वो पारंपरिकता के जेन तान हे, वो आप मन के कंठ म कोन डारिस? गुरु के रूप म आप मन लोक संगीत में कोन ला पाएव अउ कइसे सिखोइन उन? बताया ना, माँ ही नजदीक के मोर बहुत गुरु रहिस हे। ये नाम अउ सम्मान देवइया सब आप मन ह। गर्व होथे कि मैं अपन धरती, अपन माटी के काम आथंव, सीखना चाहत हंव। अच्छा कुलेश्वर जी, आप मन बहुत बड़े-बड़े कलाकार मन के नाम लेव। जी। जेन मन वो बखत म आपके समकालीन रहिन। हाँ। आप मन तो एक नान्हे लइका बरोबर जी, जी, हाँ। तुकतुकाए उनखर मुंह डहन देखव, केदार भैया कइसे बढ़िया गीत मन ल गाथे। हाँ। शेख हुसैन के गीत के तान हाँ। के बाते अलग हे। हाँ। तो ये सब जेन कलाकार मन रहिन, ये सबसे कुछ ना कुछ सीखे ला मिलिस। जी, जी, जी। आप मन ये सब बड़े-बड़े कलाकार मन से का-का सीखे हो? शिष्टाचार सीखे हूँ, अभ्यास सीखे हूँ, लगन, जिज्ञासा, इखर मन के नाम ही लेते रास्ता नजर आथे, कुछ चीज में अटक जात हूँ ते। कुलेश्वर जी, जब एक कलाकार कला के साधना ला करथे, तो परीक्षा के क्षण वो होथे, जब वो मंच म आथे। अउ आप मन के मंच में पदार्पण कइसे होइस, एक कलाकार के रूप म कइसे शुरुआत होइस, ओखर बारे में बताते हो। कोन पहुंचाइस आप मन ला मंच तक? सर्वप्रथम मोर मंच रहिस हे आमा मउर करके चलिस, सोन चिरैया, फिर भैया केदार यादव जी के नवा बिहान, अउ स्कूल समय में मोर चलांव एक ठी सोनहा भुइयां करके, तेमे बैतल राम जी साहू आए सिखाए बर हमन ला गैदरिंग वैदरिंग टाइम। ओ बैतल भैया के पार्टी में फिर देखिस ओहा, "कुलेश्वर, ते हा यार अच्छा कलाकार हस, मोर पार्टी में डांस वांस, गाना वाना गाए बर चलबे?" उही मोर माध्यम बनिस, उही मोर मंच के पहली ले गई है। अब बैतल राम साहू जी के कुलेश्वर भैया आप मन नाम ला ले देव, जी, जी। तो अब बिना गीत सुने हमन मन ह नी माढ़े। बड़ा मस्त आदमी रहे। तो वो बखत के कोई गीत जेन लइकुसहा जीवन में सिखाए होही वो अपन तरीका से। हाँ, वो बढ़िया गाना गाए एक ठो, अउ डांस करों सर मैं वो टाइम। नदिया में आबे बेला रे ठाड़े हंव जोड़ीदार गोरी नदिया में आबे। नदिया में आबे बेला रे खड़े हंव जोड़ीदार बेला नदिया में आबे, बेला नदिया में आबे। का बात है, का बात। डांस करों वो टाइम में भैया, ये गाना में समीर भाई। महान कलाकार केदार यादव जी के संग म मंच साझा करे के आप मन ला मौका मिलिस। जी। का अनुभव रिहिस वो? हाँ, ओकरो संग सौभाग्य प्राप्त होइस। अउ हम गेन रिकॉर्डिंग में बम्बई, उहाँ एक ताज अली थरानी भैया जी, दुर्ग के, तो ओ मन तैयारी करिन, तेमे केदार भैया से साथ लक्ष्मण मस्तुरिया जी अउ हमर भैया लाल हेड़ऊ जी सर के सानिध्यता में गीत तैयारी होइस, खुमार लाल जी साव के यही में संगीत में। तो ओमे परमानंद बद्र विशाल जी के एक बहुत ही सुंदर गीत गांव मैं हा केदार भैया के सजाए, वो गाना ल जरूर मैं गा के सुनात हूँ। एक अंतरा प्रकृति वर्णन हे, सुंदरता के अनुपम छवि नजर आथे प्रकृति। परगे किनारी मा चिन्हारी, ये लुगरा तोर मन के नोहे। परगे किनारी मा चिन्हारी, ये लुगरा तोर मन के नोहे। तोर मन के नोहे या तोर मन के नोहे, तोर मन के नोहे या तोर मन के नोहे। लागे हवे नैना मा कटारी, ये कजरा तोर मन के नोहे। लागे हवे नैना मा कटारी, ये कजरा तोर मन के नोहे। का बात है, का बात है, कितना मिठास है ये सब, इतना गुरतुर लगथे ये गीत मन। आज भी सुनव, वो जुन्ना जमाना याद आ जाथे, आँख के आगू में सब वो बखत के दृश्य दिखे लगथे। कुलेश्वर जी, अउ बहुत से मंच आप मन बड़े-बड़े कलाकार मन संग चघे हो, साझा करे हो, अउ गीत संगीत के प्रस्तुति आगे आप मन के कैसे बढ़िस बड़े-बड़े कलाकार मन संग, ओखर बारे में बताओ। जैसे कि ममता जी चंद्राकर, कविता वासनिक जी, साधना जी, जयंती यादव, अलका चंद्राकर, सावित्री कहार, रजनी रजक, ऐसे कलाकार होए के नाते इंखर सानिध्यता भी रहिस, अउ इंखर मन सन भी गीत संगीत मोर बहुत प्रचारित होइस। कविता हिरकने जी के संग में आप मन कोई गीत ऐसे गाए होहू तो? उहू दरमियान हमर उही रिकॉर्डिंग में गएन, तब मेल फीमेल के आवाज में फिर कविता जी के ही साथ मोर गीत होइस। उहू रिकॉर्डिंग वहीं बम्बई के ही रहिस हे, तीन चार गीत उंखर संग गाय में, जेमे एक लहर मारे लहर बुंदिया भी बहुत प्रचारित होइस। कविता जी के साथ में गाय के सौभाग्य वो टाइम होइस, चंदैनी गोंदा के रिकॉर्डिंग के समय। ओला गीत ला गा के बता दो थोड़ा सा। हाँ, ये देवार कर्मा में आथे ये गीत हा। लहर मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी झाम डारे। लहर मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी झाम डारे। तरी तरी गैया चरे, ऊपर में दइहान राजा, ऊपर में दइहान। तरी तरी गैया चरे, ऊपर में दइहान राजा, ऊपर में दइहान। ये लोटत रहि गे राम, सगरे तरिया पार भाग वाले। ये लोटत रहि गे राम, सगरे तरिया पार भाग वाले। ओ लहर मारे लहर बुंदिया, सगरो जमाना गोरी झाम डारे। ये गाना में डिबेट हमर सन रिहिस। कुलेश्वर जी, वो दशक या वो जमाना जेन रिहिस, छत्तीसगढ़ी गीत संगीत जब आगू बढ़त रिहिस, हाँ। अउ 70 के दशक म बहुत तेजी से गजब परिवर्तन आना चालू होइस छत्तीसगढ़ी गीत संगीत में। हाँ। अगर जुन्ना जमाना ल सुरता करे जाए लोक संगीत के क्षेत्र में, तो एक ऊंचाई ला छुए के उदिम करिस छत्तीसगढ़ी लोक संगीत। जी सर। वो बखत म बड़े-बड़े मंच उभरिन, जैसे आप मन अभी-अभी चंदैनी गोंदा के बात ला कहे हो। हाँ। आप मन के अनुभव चंदैनी गोंदा के संग म कइसे रिहिस? कइसे आप मन के पदार्पण उहाँ होइस? चंदैनी गोंदा के पहिली हमर दुर्ग में रामचंद्र जी देशमुख जी गुरुदेव रहिन, वो एक देवार डेरा के नाम से पहली नाटक लिखवाइन। वो टाइम के हमर साइमन सर, प्रेम साइमन सर जी की कहानी मन में बहुत काम करेन। यहू लोरिक चंदा, घर कहाँ है, स्टेज ड्रामा वगैरह भी लिखे वो बहुत। उहू गुरुदेव हमर कहानी नाटक के बेरा में याद आथे साइमन सर। तो बहुत से नाटक लिखइन उखर से। वो टाइम में कारी चलत रहिस हे। तो कारी में हमन ला बैक गायन बर ललित हेड़ऊ करके रहे, भैया लाल जी हेड़ऊ के लड़का, वो गाय अउ मैं। मस्तुरिया सर के वो एक खंजेरी ख्याल गीत गाँव। कइसे रहिस? नाटक में अर्थी ले जात रथे, वो गाथे। जिनगी के दिया ना देवारी के बर बर के बुताय, आस करे भगवान मिले जी। बिना गुरु ज्ञान कोने भला भव पार लगे जी। कुलेश्वर भैया, गजब जमाना रिहिस, कोनो प्रकार के गुरु रहय, चाहे वो लेखक हे, जी। जैसे प्रेम साइमन जी रहिन, चाहे वो दूसर तरह से मंच के, जी। या ये कहे जाए सिखइया हे अउ बड़े गुरु हे, जैसे रामचंद्र देशमुख जी के नाम आप मन लेव। जी। तो इन ये कहे जाए कि रद्दा दिखाएं कि सही रद्दा ल धरव भाई, सही काम करव भाई, हाँ। बने बने काम करव, अच्छा अच्छा काम करव। अउ ये सौभाग्य रहिस आप मन के कि ऐसे बड़े बड़े गुरु मन के साथ आप मन ला सीखे ल मिलिस। रामचंद्र देशमुख जी के व्यक्तित्व के बारे म संगवारी मन ला बतातेव अउ सिखाए के वो तरीका, वो गुरु अपन ज्ञान ला कुलेश्वर ला कइसे बांटिस? हमन तो बहुत डर्रान, ओखर आगू में नी जाय ल धरन। नाटक के टाइम में आवाज ला सुने ते कौन लड़के लोग हैं, ऐसे करके बुलवाए। खादी के बढ़िया श्वेत वस्त्र अउ व्यक्तित्व के भी धनी, एक ओज रहे ज्ञानी के, संत के, डरन भी। तो वो टाइम हमर गुरुदेव ही डायरेक्टर बनाए हमर राम हृदय जी तिवारी सर जी ला। उखर सानिध्यता में, उखर डायरेक्शन में बचपन से फिर बनिस हरेली, एमे दीपक चंद्राकर जी भैया, लोरिक चंदा में इखर मन के सब बड़े बड़े मन के सानिध्यता रहिस। तो रामचंद्र जी सर एक व्यक्तित्व के धनी होए के साथ साथ एक सोच मंच बर, कलाकार मन बर एक सोच भी रखत रहिन। प्रदर्शन के माध्यम से देश, धरती, पहली तो देश ल महत्व दें, फिर धरती, फिर समाज, फिर जवान, किसान, मजदूर। ये सोच के साथ ओखर नाटक के तैयारी होय। चंदैनी गोंदा के वो मंच में जी। बड़े-बड़े कलाकार मन संग, अउ ये कहे जाए राम हृदय तिवारी जी मन के निर्देशन में, हाँ। दाऊ जी मन के मार्गदर्शन में, वो कुछ ऐसे अनुभव या कोई ऐसे प्रस्तुति के बानगी अगर आप मन सुनाना चाहो संगवारी मन ला, कोई गीत संगीत। गीत नाटक तो अब्बड़ उखर खेलेन। ओ बखत में यही बताएं, पुराना गम्मत, ड्रामा, नाचा, खड़े साज, ये मतलब महत्व रहे। तो टाइम एक खड़े साज के गाना गाँव। ओले सब वाद्य यंत्र ल कनिहा म बांध के बजाएं सब वादक मन। मसाल रहे, परी रहे, लोटिहारिन रहे, अउ मंच में पदार्पण होए तो खड़े साज के नाम से जाने। तो मैं गाँव एक ठन जोहार गाएं। ओ जय महामाई मोहबा के तोर, आखर के गुरु बैताले तोर, 64 जोगनी सुमिरौं तोर, तोरे ले गरब गुमाने मोर, तोर भरोसा बल गरजौं तोर, आहल बरस दे जावौं तोर, गुरु मार झन खावौं तोर। का बात हे, वो जुन्ना जमाना के सब चीज कान म पड़त हे। हमर संगवारी मन गदगद होवत हे कुलेश्वर भैया कि जुन्ना जमाना के कला, जुन्ना जमाना के कलाकार अउ जुन्ना चाउर मिल जाए तो ओखर ले ज्यादा गुरतुर चीज अउ कुछु नहीं हो सकय। हाँ। वो जुन्ना जमाना अउ ओखर सब आप मन के अनुभव ला हमन अभी संगवारी मन के संग म बैठ के सुनत हन। मैं बड़ सम्मान के साथ नाम लेवत हौं दाऊ महासिंह चंद्राकर के। जय गुरुदेव। ये कहे जाए, आपके मन से उनखर मन ह मिले रहिस। हाँ। आप मन के पहली भेंट कैसे होइस, ओला बताते हो। बहुत मयारू पिता की तरह गुरु दाऊ मिलिस मोला। माध्यम वही रहिस, एक मंच में कहीं हमर दुर्ग में रेलवे स्टेशन के आसपास कहीं हमर प्रोग्राम होत रहय, ओमे देखे रहिन, तो वहाँ से चयन करिन मोला। तो सोनहा बिहान बनिस, ओमे केदार भैया जी पहले संगीतकार रहिन, मुकुंद कौशल जी गीतकार रहे, इखर मन के सानिध्यता के साथ वहाँ फिर ये भी लड़का का आवाज़ अच्छा है, यहू ल गवाए बजाए सिखाओ, सीखी के। तो फिर दो तीन गीत वहाँ गाए ल मिलिस। कैसे सिखोइन? तरीका का रहिस? जो बताए ना, रिहर्सल में बैठे तो बेसुध बैठे। हाँ, एक ठी शब्द ला, एक ठी लाइन ला 15 घाव। एक ठी गाना रहे, ममता जी साथ गान, बाद में तहाने गायन। एक गोटी मारो रे सना ना ना जाए, दूसरैया गोटी मारो रे धनी ला परी जाए रे, चिरैया ला के गोटी मारो, चिरैया ला के गोटी मारो, भाजी फूल मोर चढ़ती जवानी के दिन वो चिरैया ला के गोटी मारो, चिरैया ला के गोटी मारो, भाजी फूल मोर चढ़ती जवानी के दिन वो चिरैया ला के गोटी मारो। तो ददरिया ला अतकेच ला कम से कम 15 घाव गवातिस मोला। हाँ, अतकेच ला ठीक से गा। ओ बस वो अतके ला गवाए। अभ्यास के लिए पथरा ला आकृति देने वाले गुरुदेव रहिन हे। का विशेषता अउ आप मन देखे हो दाऊ जी में? ओमे कलाकार मन के प्रेम बहुत मानवता की तरह। जब खान पियन हमन तो बिना घी, बिना हमर हाथ नहीं उठत रहिस हे, पतरी नहीं उठात रहेन, काहे पतरी नहीं उठान दे, तुम्हर मन से मोर मान सम्मान हे रे, ये जतेक मिलथे महासिंह दाऊ ला, वो तुम्हर देन हे, तुमन नहीं रहते त काय ओमे हा। ये एक कलाकार मन के प्रेम उंडेले वो। कुलेश्वर जी, वो प्यास, वो भूख जेन कलाकार के अंदर में रहिथे, वो सुनैया संगवारी मन, जेन दर्शक मन होथे, उनखर अंदर में भी रहिथे। अउ संभवतः यही चीज हे कि आज लोक संगीत या ये कहे जाए लोक कला मन जेन गांव-गांव में जीवित हें, वो मंच आज भी चलत हे, जी। आगे भी चलत रही। अउ आप मन के ये सफर चलत रहे, बड़े-बड़े पड़ाव हासिल करे, ये शुभकामना हमन देवत हन। धन्यवाद। लेकिन चलत-चलत संगवारी मन ला उपहार स्वरूप अउ एक ठो गीत कोई सुना देते हो। हव, जरूर। एती आ ना लकर धकर कहाँ जाबे, तैं बता ना गारी तैं मोला खवाबे। बरदी गे हे बरदी चराए बर पहटिया, भर्री रेंगे मुंशी दरोगा गौंटिया। केरा बारी बारी म गोर लेबे वो, केरा बारी बारी म गोर लेबे वो। एती आ ना लकर धकर कहाँ जाबे, तैं बता ना गारी तैं मोला खवाबे। आज चलत चलत हमर संगवारी मन ला सुनाए हव, कहे जाए कि आज शुभकामना करत हन हमन। अउ आप मन मोर भुइयां के ये मंच में हमर संस्कृति, हमर कलाकार के ये क्रम में आके हमर पहुनई ला स्वीकारेव, अपन गीत संगीत ला सुनवाएव, अपन व्यक्तित्व के बारे में बताएव, एखर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद हे। हमर संस्कृति, हमर कलाकार, ये क्रम म अभी आप मन लोक गायक श्री कुलेश्वर ताम्रकार ले समीर शुक्ल के होए गोठ बात सुनत रहेव। एखरे संग मोर भुइयां के ये अंक इहें सिरावत हे। जम्मो संगवारी मन ला हमर नमस्कार।